त संगवारी हो जोहार, जैसे कि तुमन ला पता है कि मैं ह नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी आप मन बर लेके आवत रहथों। इही कड़ी म एक ठन अउ बहुत बढ़िया आने वाला छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में मैं ह बताए बर आज के वीडियो म आगे हूँ। फिल्म के नाम होने वाला है मोर जहुरिया, जेन फिल्म ला डायरेक्ट करे हवे फिरोज खान ह। फिल्म ह रोमांटिक लव स्टोरी वाले मूवी रही अउ फिल्म के स्टार कास्ट के बात घलो कर देथन, त फिल्म के स्टार कास्ट म नजर आने वाला है छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के मोस्ट पॉपुलर विलन कहे जाने वाले मोर फेवरेट अजय पटेल अउ ओखर संग म हीरोइन होने वाला है शालिनी विश्वकर्मा। शालिनी विश्वकर्मा ला सब्बो झन जानतेच हो, जेन सोन के नथनी सॉन्ग ले तबाही मचा दे रहिस हे। एखर अलावा एक झन अउ हीरोइन नजर आही, जेखर नाम होने वाला है अमृता कुशवाहा। अमृता कुशवाहा ला तुमन ह देखे हो फिल्म हंडा मा। तो ये तीनों को इनके जोड़ी ह नजर आही फिल्म मोर जहुरिया मा। तो जम्मो झन ला जाना है 29 मई के फिल्म मोर जहुरिया देखे बर। जोहार।